नाजरीन, आप देख रहे हैं टुडे पाकिस्तान न्यूज़। मैं हूं मीर अब्बास रज़ा मोहम्मदानी और मेरे साथ हैं नज़ीर अहमद और प्रोग्राम है अकीदत के फूल। अल्हम्दुलिल्लाह, आज हमारे साथ मौजूद हैं जनाब मौलाना असदुल्लाह खुड़ो साहब, जो किसी तारीफ़ के मोहताज नहीं। इनको कराची से लेकर कश्मोर तक और कश्मोर से लेकर पूरे पाकिस्तान में लोग बहुत मोहब्बत और अकीदत व एहतराम से सुनते हैं और उनके बयानात पर अमल भी करते हैं। तो उसके बाद मौलाना साहब अपनी खुश तबई और अंदाज़ बयां में बहुत मशहूर हैं। हम मौलाना साहब के बहुत ममनून और मशकूर हैं कि टुडे पाकिस्तान न्यूज़ के प्रोग्राम को टाइम दिया। तो हम अपने मौलाना साहब से अर्ज़ करेंगे कि मौलाना साहब हमें रमज़ानुल मुबारक के बारे में कुछ मालूमात दें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शहर रमज़ान अल्लज़ी उनज़िल फ़ीहिल क़ुरान हुदल लिन्नास। रमज़ान शरीफ़ जो महीनो बरकतुनि ऐं रहमतुनि वारो महीनो आहे। हिन महीने में अलाह जी रहमत वॾे फुड़ी मींहं वांगुरु वसंदी आहे ऐं हिन महीने में हिकिड़ी भली राति आहे, जेका 1000 रातियुनि खां भली आहे, जंहिंजो नालो शब क़दर आहे। हज़रत उमर से मीटिंग कोठाई, पुछई त क़दर कॾहिं आहे? कंहिं चयो 21, कंहिं चयो 22, कंहिं चयो 23। मुंहिंजो मौला अली उथी बीठो, चई, उमर, क़दर 27 आहे। मूं वटि हुन जा ॿ दलील आहिनि। पहिरियों दलील त सतनि जो अंग रब खे ॾाढो प्यारो आहे। रब आसमान पैदा कया त बि सत, ज़मीनूं पैदा कयईं त बि सत, काबतुल्लाह जे तवाफ़ जा चकर बि सत, सफ़ा मरवे ते ڊوڙڻ जा चकर बि सत, जहन्नुम जा दरवाज़ा बि सत, शैतान खे पथिरियूं हणबियूं, पथिरियूं बि सत, अलहम्द में आयतूं बि सत, क़ुर पाक में हामीम सां शुरू थियल सूरतूं बि सत, क़ुर जूं मंज़िलूं बि आहिनि सत। अली ॿियो दलील ॾे, चई, लैलतुल क़दर। इहो जुमिलो क़ुर में आयो आहे टे दफ़ा, इन्ना अंज़लनाहु फ़ी लैलतिल क़दर वमा अदराक मा लैलतुल क़दर लैलतुल क़दर। इन जुमिले में अखर आहिनि नव। 1 9 9, 2 9 18, 3 9 27। रमज़ान जी ॿी बरकत इहा आहे जो शब क़दर रमज़ान शरीफ़ में आहे। मको फ़तह थियो रमज़ान शरीफ़ में। काबे जूं चाबियूं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मिलियूं रमज़ान शरीफ़ में। रमज़ान शरीफ़ में रोज़े खे खोलण जो एॾो वॾो सवाबु जो नबी साईं फरमायो, मन फ़तर फ़ी साइमन कान लहू मग़फ़िरतन लिज़ुनूबी। जेको रोज़ेदार खे रोज़ो खोलाईंदो, अलाह हुनखे टे सवाब ॾींदो। रोज़े खोलाइण वारे खे रोज़ेदार जेतिरो ई सवाबु मिलंदो। रोज़े खोलाइण वारे जा टोटल गुनाह माफ़ कया ॾींदा। व इत्क रक़बती मिनन नार, ऐं रोज़े खोलाइण वारे जो नालो रब जहन्नम जे लिस्ट मां कढी जन्नतुनि जे लिस्ट में थो लिखाए। ॿी वॾी फ़ज़ीलत रमज़ान शरीफ़ जी इहा आहे जो रमज़ान शरीफ़ में नफ़िल पढ़ त फ़र्ज़ जो सवाबु, फ़र्ज़ पढ़ त 70 फ़र्ज़नि जो सवाबु। एॾो वॾो मुबारक महीनो आहे। रमज़ान शरीफ़ में नबी साईं टे कम कंदा। शद मइज़रहू, रोज़ाइतनि जी ख़िदमत कंदा हुआ। व अहया लैलहू, पंहिंजे घर भातियुनि खे जाॻाईंदा हुआ। व अहया लैलहू, सॼी सॼी राति मिठो मोहम्मद जाॻी गुज़ारींदो। व शहरुल मुवासात, हीउ ग़मख़्वारी जो महीनो आहे, हमदर्दीअ जो महीनो आहे, ग़रीबनि जे इस। रोज़ो छाजे लाइ ॾिनो वियो? त अमीर माण्हू में दर्द पैदा थिए त बुख छा थींदी आहे, उञ छा थींदी आहे, ग़रीब जो अहसासु पैदा थिए त ग़रीबनि सां हमदर्दी कयो। भिटाई थो चए, जिन ॾिनो तिन ॼातो, ॿिया मेड़ींदड़ सभई मुठा, ॾींदड़ मूं उहे ॾिठा जिन जूं जायूं हिन जन्नत में। हींअर लॉकडाउन लॻी पई आहे, सॼो मुल्क लॉकडाउन आहे, पर रमज़ान जे पहिरीं खां वठी त वरी शैतान बि लॉकडाउन थी वियो आहे, शैतान बि लॉकडाउन लॻो पियो आहे। इन जे करे रमज़ान हमदर्दीअ जो महीनो आहे, इंसानियत जी ख़िदमत जो नालो इबादत आहे। भिटाई थो चए, निमाज़ रोज़ो पिणु चङो कमु, उहो को ॿियो फ़हम जंहिंसां पसी पीउ खे, उहा आहे ख़ल्क़ जी ख़िदमत। नबी साईं फरमायो, ख़ैरुन्नास मन यनफ़उन्नास, तव्हां में भलो उहो आहे जेको माण्हुनि खे नफ़ो पहुचाए। रमज़ान में रोज़ो बि आहे, तरावियूं बि आहिनि, शब क़दर बि आहे, आख़िरी ॾहें में एतिकाफ़ बि आहे, जेको सुन्नत बि आहे। अलाह खां दुआ आहे त रब हिन महीने खे असां सभिनी जे लाइ बख़्श जो ज़रियो बनाए। नुज़ुल क़ुर जो महीनो आहे, शब क़दर जो महीनो आहे, मुंहिंजे मौला अली जे शहादत जो महीनो आहे। हिन भले महीने जे सदक़े अलाह पूरी इंसानियत खे किरोना खां बचाए। असांजे प्यारे पाकिस्तान जी अलाह किरोना खां हिफ़ाज़त फरमाए। अलाह पाक असांजे सिंध अमर जे माण्हुनि जी बि हिफ़ाज़त फरमाए। अच्छा मौलवी साहब, मौजूदा हालात में एक अहम सवाल है कि कादियानियत को। अक़लियत का दर्जा दिया जा रहा है तो उसके बारे में आप क्या फरमाएंगे؟ قاديانين کي قومي اقليتي ڪميشن ۾ شامل ڪرڻ جي ڪوشش ڪئي پئي وڃي پر هو پاڻ کي اقليت تسليم ئي نٿا ڪن. جڏهن اقليت هو پاڻ کي تسليم ئي نٿا ڪن، غير مسلم پاڻ کي تسليم ئي نٿا ڪن ته ان کي ان ڪميشن ۾ شامل ڪرڻ اهو غير قانوني آهي. ها جيڪڏهن هو پاڻ کي غير مسلم تصور ڪن، جي واڻيا پاڻ کي غير مسلم تصور ڪن ٿا، ڀيل، ڪولهي، باگڙي پاڻ کي غير مسلم جيڪو آهي پاڻ کي تسليم ڪن ٿا، ائين ئي جيڪڏهن قادياني پاڻ کي غير مسلم تسليم ڪن ته ڀلي ان کي ان ڪميشن ۾ جيڪو آهي آندو وڃي، اسان ان جو خير مقدم ڪنداسين، پر جيڪڏهن هو ان شيء کي تسليم چون ٿا اسان احمدي مسلمان آهيون ۽ پاڻ کي غير مسلم تسليم ئي نٿا ڪن، پاڪستان جي آئين سان غداري ٿا ڪن، جو ته 73 جي آئين ۾ لکيل آهي ته ختم نبوت جو منڪر ڪافر آهي. جڏهن هو پاڻ کي ڪافر مڃن، اقليتن جي صفن ۾ اچن ته ڀلي ان کي قومي ڪميشن ۾ شامل ڪيو وڃي، اقليتن واري ۾ جيڪڏهن نه ته اهو پاڪستان جي آئين سان غداري آ، دستور سان غداري آ، جيستائين به ختم نبوت جا مجاهد زنده آهن، اسان غير مسلمن کي يا حڪمرانن کي ان معاملي ۾ ڪڏهن به ڪامياب ٿيڻ نه ڏينداسين. بهت بهت شڪريه مولانا اسد الله کھڙو صاحب. اور مين هون مير عباس رضا محمداني اور نذير احمد چانڊيو کو اجازت ديجئي اور ديکتي رهيي ٽوڊي پاڪستان نيوز الله حافظ.